अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मियाँ टीवी उर्दू के साथ मैं हूँ आपका मेज़बान मियाँ उस्मान और मेरे साथ वकार कुरैशी मौजूद हैं। किसी तारीफ़ के मोहताज नहीं हैं। पाकिस्तान के एक बड़े इदारे में बतौर एंकर भी काम करते हैं और बड़े मामलात में बड़ी गहरी नज़र रखते हैं। नाज़रीन, गुज़िश्ता 24 घंटे बल्कि आप अगर ये कह लेंगे तीसरा चौथा दिन है जब से कच्चे में पुलिस ने हमला करके 12 पुलिस एहलकारों को शहीद किया। फिर उसके बाद बड़ा अफसोसनाक वाक़या कल रात पेश आया बलूचिस्तान के अंदर मूसा खेल में, जहाँ पे दहशत गर्दों ने मासूम शहरियों को शनाख्ती कार्ड चेक करके जो पंजाब के रहायशी थे उनको कत्ल कर दिया। उसके बाद भी एक और जगह पे भी दहशत गर्दों ने हमला किया जिसमें 10 सिक्योरिटी एहलकार शहीद हो गए थे, 4 एक जगह पे हो गए। तो ये बड़ा एक नुकसान। अब उसके बाद प्रेस कॉन्फ्रेंसेस, वज़ीर आला बलूचिस्तान ने प्रेस कॉन्फ्रेंस की, वज़ीर दाखिला ने प्रेस कॉन्फ्रेंस की। वकार कुरैशी से पूछते हैं, वकार साहब अब कत्ल हो गए, वो कत्ल होने वाले सारे के सारे पंजाबी थे, तो वज़ीर आला साहब अब उनको शनाख्ती कार्ड देके कत्ल किया गया। और ये पहला वाक़या नहीं, इससे पहले भी कई दफ़ा ऐसा हो चुका है, शनाख्ती कार्ड देके कत्ल किया गया। तो वज़ीर आला कह रहे हैं कि जी आप इनको ये ना कहेंगे कि बलोचियों ने पंजाबियों को कत्ल किया है, आप ये कहेंगे जी ये दहशत गर्दों ने पाकिस्तानियों को कत्ल किया है। तो भाई पाकिस्तानियों के अंदर तो उस गाड़ी के अंदर जितने भी बैठे हुए थे तो वो तो फिर सारे पाकिस्तानी थे उन गाड़ियों के अंदर, लेकिन स्पेसिफिकली एक शनाख्ती कार्ड चेक किया जाता है जिसमें पंजाबी लिखा हुआ है, पंजाब का शहर लिखा हुआ है, उसको नीचे उतारा जाता है और तो उतार के उसको मार दिया जाता है। उनके अंदर मैं आपको बताता चलो कि लिया के रहायशी थे, साहिवाल के रहायशी थे, खानेवाल के रहायशी थे, रहीम यार खान के रहायशी थे, शुजाबाद के रहायशी थे। तो फिर हम तो एक आम जो लोग हैं वो तो ये समझते हैं कि जी बलोच जो दहशत गर्द हैं उन्होंने पंजाबी को कत्ल कर दिया है। तो अब दूसरी जानब वो कह रहे हैं कि नहीं, किसी ग्रैंड ऑपरेशन की ज़रूरत नहीं है। भाई अगर वो दहशत गर्द हैं तो फिर उनके खिलाफ ग्रैंड ऑपरेशन करने में कबाहत क्या है? बहुत शुक्रिया मियाँ साहब आपका। सबसे पहली बात मियाँ साहब ये है, मुझे तो समझ नहीं आ रही मैं इसको आगाज़ कहाँ से करूँ, क्या करूँ। जिनके कत्ल हुए हैं उनसे जाके पूछें भाई उनके घर कितना शोक का आलम है, मातम है उनके घर में। एक शख्स जो कत्ल हुआ है उसके साथ न जाने कितने लोग जुड़े हैं, वो घर का कफील था, वो पता नहीं न जाने इन मुश्किल हालात में जहाँ महंगाई है, बेरोजगारी है, वो पता नहीं घर के अखराजात कैसे पूरे कर रहा है। और बात रही शनाख्ती कार्ड देख के कत्ल करने की, तो इससे पहले भी माजी में शनाख्ती कार्ड देखकर उन्हें नीचे उतार कर गोली मारी जाती थी। ये सिलसिला अब नया शुरू नहीं हुआ। आ जाते हैं मीडिया के सामने, मीडिया टॉक करने, चेहरे लटकाए हुए हैं, और भाई कोई फर्क नहीं पड़ता। अगले आधे घंटे के बाद आपने जाके जबरदस्त सा खाना खाना है, प्रोटोकॉल में लंबी लंबी गाड़ियों में एंजॉय करना है आपने अपनी लाइफ को। ये वाकया, ऐसे वाकयात मुल्क को खोखला करने के लिए होते हैं। अच्छा, मैं आपकी बात काट रहा हूँ। वज़ीर दाखिला साहब ने आज ये फरमाया है कि दहशतगर्द के खिलाफ किसी ऑपरेशन की ज़रूरत नहीं है। ये तो एक SHO की मार है। बड़ा एक मज़ाक़ा खेज़ सा है कि वो पहाड़ों से नीचे उतरते हैं, आपके बंदों को मारते हैं, सिर्फ मासूम शहरियों को नहीं सिक्योरिटी फोर्सेस पे हमले करते हैं। उनकी वीडियोस मौजूद हैं, यूट्यूब पे जाएं, जितने भी सोशल मीडिया प्लेटफॉर्म हैं उन्होंने अपने पेज बनाए हुए हैं। ये सिर्फ मैं कच्चे के इलाके की बात नहीं कर रही हूँ, BLA के उन्होंने अपने पेज बनाए हुए हैं, वो उन पर वीडियोज़ अपलोड करते हैं। रिसेंटली जो मूसा कल के अंदर वाक़या पेश आया उसकी भी उन्होंने वीडियो रिलीज़ की है, वो मेरे पास वो वीडियो मौजूद है, ठीक है। और आप कहते हैं कि ये एक SHO की मार है, तो फिर कहाँ है वो SHO? कोई ऐसा SHO आ जाए, कोई लाहौर से ले जाए, ये कोई लाहौर CIA का SHO ले जाए, उनको वहाँ पे कह के जी पकड़े, इनको मारे। मियाँ साहब आपने बिल्कुल ठीक कहा है, SHO की मार है। भाई बताएं, इस सोसाइटी में, हमारे मुआशरे में कोई तस्लीम करने को तैयार है मेरी गलती थी? कोई इस्तीफा आया सामने? आप देखें बाहर के, हम जिनकी एग्जांपल्स देते हैं यूरोपियन कंट्रीज की, वहां पे अगर एक ट्रेन का हादसा हो जाता है ना, तो वो ट्रेन का जो मिनिस्टर है वो फौरी तौर पे रिजाइन करता है कि जी मेरी नाअहली है, मेरी नालायकी है। यहाँ पे कोई बात मानने को तैयार नहीं है। यहाँ पे एक फिक्स अमाउंट है, जहां बाग अफराद के लिए इतने लाख, जख्मियों के लिए इतने लाख, खत्म। इस मुल्क का अल्लाह ही हाफिज है। अगर वजीर दाखिला का ये बयान है कि कोई ग्रैंड ऑपरेशन की जरूरत नहीं है, तो भाईजान बता दे फिर कितने मरने के ऊपर ग्रैंड ऑपरेशन होगा। मियां साहब मेरा आपसे एक सवाल है, कब तक ये सिलसिला चलेगा ऐसे? भाई कब तक चलेगा ये सिलसिला? आखिर कोई ना कोई तो रोकेगा इसको, आके कहीं ना कहीं तो रुकना है। कुछ अरसे के लिए रुकता है, हम धरना देते हैं, लाशें एहतजाज के तौर पर सामने रखते हैं, गवर्नर हाउस की मेन सड़क ब्लॉक करते हैं,
اور اس کے بعد کیا ہوتا ہے؟ مذاکرات ہوتے ہیں، یقین دہانی کروائی جاتی ہے کہ جی ہم کیفے کردار تک پہنچائیں گے، ہم یہ کر دیں گے، ہم وہ کر دیں گے. ان فیملیز کو VVIP پروٹوکول دے کے CM ہاؤس میں یا گورنر ہاؤس میں بلایا جاتا ہے، چیکس دیے جاتے ہیں، بس جی جائیں، ختم. اچھا، میں آپ کی نا بات کا جواب دینے سے ایک بات آپ کو کہوں گا. جب 9 مئی کا واقعہ ہوتا ہے اس کے بعد دیکھا جاتا ہے کہ لوکیشن ٹریس کر کے جو موبائل فون وہاں پہ آن تھے، جیو فینسنگ کرنے کے بعد جتنے بھی ملزمان تھے ان کی لوکیشن ٹریس کی جاتی ہے اور ان کو گرفتار کیا جاتا ہے. یہ مطلب ایجنسیاں اگر چاہیں تو کچھ بھی ممکن نہیں ہے. اب جتنے بھی دہشت گرد ہیں وہ سارے کے سارے سوشل میڈیا کا استعمال کرتے ہیں، گاہے بے گاہے ان کی ویڈیوز آتی رہتی ہیں، آپ نے بھی دیکھی ہوں گی. اگر دیکھا جائے تو اب آج وزیر داخلہ صاحب نے کہا کہ ہم اس بات کو ماننے کو تیار نہیں ہے کہ یہ سیکیورٹی کی ناکامی تھی. تو جو آپ نے بات کی ہے وہی پوائنٹ یہاں پہ دوبارہ میں دہرانا چاہوں گا کہ کتنی لاشوں کے بعد آپ یہ کہیں گے کہ یہ سیکیورٹی کی ناکامی تھی؟ کیا کل جو 28 شہید ہوئے ہیں یا 23 شہید ہوئے ہیں اور فوج کے جوان شہید ہوئے ہیں، سیکیورٹی فورسز کے جوان شہید ہوئے ہیں، تو کیا یہ کم ہوئے؟ کب آپ یہ تسلیم کریں گے کہ اگر اللہ نہ کرے خاکم بداہن کہ اگر وہ 2800 مارے جائیں، شہید ہو جائیں، تو تب وہ سیکیورٹی کی ناکامی ہے؟ اور میاں صاحب اپنا نہیں ہے نا اس میں کوئی دکھ اس بات کا ہے نا، اس میں اپنا نہیں ہے کوئی. اپنا اگر شامل ہو، اپنا کوئی شامل ہو نا تو پھر کہیں گے ہاں جی بالکل آپ تمام وسائل کو پروئے کار لائیں، مارے ان کو، بدلہ لیں ان سے جا کے، گرفتاریاں عمل میں آئے. اپنا مرا ہی نہیں ہے کوئی دکھ نہیں ہے، کوئی درد نہیں ہے. تو ایک بیان جو رٹا رٹایا ہے وہ میرا خیال ہے شاید یہ دیتے بھی نہیں ہیں. وہ صرف وزیر اعلیٰ ہاؤس، وزیر داخلہ ہاؤس، وزیر خارجہ ہاؤس، وزیر اعظم ہاؤس، صدر ہاؤس، وہاں سے ایک بیان نکلتا ہے کہ دہشت گرد ہمارے عزائم کو کمزور نہیں کر سکتے، بس ہم دہشت گردوں کے خلاف. صاحب جو بیٹھے ہوئے نا وہاں پہ ہر ایک ڈپارٹمنٹ کے، وہ صرف بنا کے نا اپنی طرف سے وہ ٹی وی چینلز کو، نیوز پیپرز کو، سوشل میڈیا کو بھیج دیتے ہوں گے. وہ جس کے نام کا مذمتی بیان چل رہا ہے نا اس کے وہم و گمان میں بھی نہیں ہوگا کہ میں نے مذمت کی ہے. تو وقار قریشی صاحب اب اس پہ جتنی بھی بحث کر لیں اس کا کوئی حاصل حصول نہیں ہوگا جب تک کہ ایک مکمل جامع پالیسی نے. اگر وہ ناراض ہیں تو بھئی یہ کیسے ناراض ہیں جو آتے ہیں کہتے ہیں جی ان کو دہشت گرد کہنا بھی شاید مناسب نہیں ہوگا. چلیں کل تو خیر وزیر داخلہ صاحب نے بھی کہہ دیا، بہت اچھی بات ہے. انہوں نے کہا کہ جی یہ ناراض بلوچ نہیں ہے تو دہشت گرد ہے، اور یہ پہلی دفعہ کل یہ کہا گیا. ادروائز آج تک یہی کہتا ہے کہ جو ان کو دہشت گرد نہ کہیں، ان کو ناراض بلوچ بھائی کہیں. کیوں بھائی؟ ایک بندہ پہاڑ سے اترتا ہے، وہ معصوم لوگوں کو مارتا ہے اور دوبارہ پہاڑ پہ چڑھ جاتا ہے. ہم یہ کہیں کہ جی وہ ناراض بھائی، کس چیز کی ناراضگی ہے؟ پنجابیوں نے آپ کا کیا کھا لیا ہے؟ پنجابیوں نے آپ کے کن وسائل پہ قبضہ کیا ہے؟ ٹھیک ہے، آپ یہ کہتے ہیں کہ ان کو دہشت گرد نہیں کہنا. تو بھائی اگر وزیر داخلہ صاحب آپ نے اگر ان کو دہشت گرد کہا ہے تو پھر ہم امید رکھتے ہیں، آپ سید خاندان سے ہیں، ہم امید یہ رکھتے ہیں کہ آپ نے اگر ان کو دہشت گرد کہا ہے پھر ان کا انجام، ان کے خلاف جو آپریشن ہے وہ بھی دہشت گردوں والا ہونا چاہیے. اپنا بہت سا خیال رکھیے گا. آپ سے ملاقات دوبارہ ہوگی.